लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। भैया हो पवन सिंह के छोट भाई के कुछ खबर लेके आ गई बानी। रउआ सबे देख के भैया एकदम हो जाए आश्चर्य। जी हाँ भैया, खबर बड़ा पक्का बात सही बाटे। और रउआ सबे लाइक करी वीडियो के ऊपर दिल के दुगो बात कमेंट करी और भैया वीडियो के पूरा लास्ट तक देखब, तबे भैया रउआ सबे जान पाई भैया का बाटे खबर, का बाटे। सबसे पहले जो वीडियो के ऊपर कमेंट करी और भैया वीडियो के लाइक करी भैया उहे जानब कि पवन सिंह के सबसे बड़ा फैंस बाटे। जी हाँ भैया, चलिए दोस्तों के बता दे भैया कि जौन फोटो वह दिख सके नहीं भैया, इनका नाम है ऋतिक सिंह। जी हाँ भैया, ऋतिक लेखा लगभो करेले। चलिए बता दी भैया, ऋतिक सिंह पवन सिंह के छोट भाई हवे। और भैया देखिए एगो फोटो शेयर कर रहे बानी जौन की भैया पवन सिंह के भैया मुंबई में जौन स्थित घर बाटे ओकर फोटो बाटे। और ओकरा बाहर में भैया उनकर गैरेज में देखी भैया उनकर मर्सिडीज खड़ा बा, जौन की ऋतिक सिंह भैया अपन सोशल नेटवर्किंग पे फोटो शेयर कैले बड़े। भैया बता दी कि ऋतिक सिंह भैया पवन सिंह के पूरा हाव भाव में गाना गा रहा बड़े, बहुत जल्द भैया एक्टिंग के क्षेत्र में कदम रखे वाला बड़े। और पवन सिंह खुद ही फिल्म के प्रोड्यूस भी करिए। और बता दे भैया कि ऋतिक भैया बहुत ही पॉपुलर गायक बन चुकल बाड़े। जिला आरा में भैया पूरा ऋतिक सिंह के बोलबाला बाटे भैया। धीरे धीरे ऋतिक सिंह के गाना काफी पॉपुलर होता और भैया कहल जाता कि पवन सिंह लेखा हाव भाव लेके भैया गावता रहे। तो भैया बता दी कि पवन भैया के वो गुरु माने ले, अपने चाचा के गुरु माने ले भैया, और अपने पापा जी के भी गुरु मांगे ले भैया। तब भैया बता दी कि ऋतिक जी के भैया गावे की स्टाइल जो बाटे बिल्कुल पवन सिंह जी से मैच करता। और आए दिन पवन सिंह और ऋतिक सिंह के फोटो वायरल होत रहेला और अपन भाई के भी पूरा सपोर्ट करेले, फिल्म के काफी पोस्टर शेयर करेले। और देखिए भैया भविष्य में भैया पवन सिंह के जगह ले सकेले, काहे कि भैया उहे हाव भाव उहे आधा बाटे इनकर गायकी में। चलिए भैया रोआ सब यह मनाई कि आगे बढ़स और भैया पवन सिंह के आज से 20 बरिस बाद पवन सिंह के जगह ई ले। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लागल होई और भी वीडियो के लाइक करी, शेयर करी, दिल के दुगो बात कमेंट करी। भोजपुरी स्टार टीवी से अविनाश के रिपोर्टिंग।